जय जोहार संगवारी हो, मोर नाम है अजय और आप मन देखत हो नमस्ते छत्तीसगढ़। नमस्ते फ्रॉम हमर गांव के सुंदर खूबसूरत वातावरण से। तो संगवारी हो, आज हम जात हन गहिरा धाम, जो कि लैलूंगा ब्लॉक के अंतर्गत है और आज से पहले हम नहीं देखे हन, तो आज हम भी देखबो और आप मन ला भी देखाबो। तो चलो चलथन और आज गहिरा ग्राम ला एक्सप्लोर करथन। संगवारी हो, गहिरा जाए के रास्ता हमला हमर बबलू भैया बताही, तो बबलू भैया ला पूछथन। तो बताइए भैया। जय जोहार, राम राम संगवारी हो। मोर नाम है हिमांचल राठे, जे कि मोर निक नेम है बबलू, तो जानते ही हो। और आज हमन एक नया दिन के एक नया ब्लॉग के साथ शुरुआत करत हन, जेमा हमन जात हन कमतरा ले गहिरा ग्राम। स्टार्टिंग करत हन कमतरा ले, कमतरा जाबो, ओकर बाद हमन ला सबले शुरू पड़ही सहसपुर, सहसपुर के बाद कटईपाली, कटईपाली से ले बोकी, अब बोकी कर ले हमन राइट साइड कट जाबो त हमन निकलबो चिलकागुड़ा, और चिलकागुड़ा ले निकलबो त हमन सीधा घरघोड़ा से लैलूंगा वाला मेन रोड मार्ग पकड़बो। तेकर बाद जाबो लारीपानी, लारीपानी ले झगरपुर, झगरपुर ले हमन जैसे राइट कट जाबो ना संगवारी हो, तेकर बाद है गहिरा ग्राम, 7 किलोमीटर झगरपुर ले है। त चलो आप मन लेके चलथन अउ हमू जात हन, अउ आप मन ला जहाँ जहाँ हमन जात हन, यहाँ के मोटो ब्लॉग्स आप मन ला देखे ले मिलही। तो चलो आज के जर्नी ला हम स्टार्ट करथन अपन बाइक में। ये हरे सहसपुर। मैं खामखा चला चला और बढ़ता गया। तो गाइस, अभी हम लोग पहुंच चुके हैं कटईपाली टी, यानी कि कटईपाली धर्म जगह। और ये देख सकते हैं, ये है यहाँ का स्कूल एंड ये है यहाँ का स्कूल। तो गाइस, ये है कटईपाली से चिलकागुड़ा जाने का रास्ता। ये थोड़ा कच्ची रोड है, ऑफ रोडिंग है पूरा, जंगल से होके आप लोगों को जाना पड़ेगा। ओ मेरे रांझे, बता दे मेरी गड़बड़ी, कर ले मुखबरी, ना कर जोरा जोरी। तो भैया जी, रोड कैसे लग रहा है? मजा आ रहा है। मजा आ रहा है ऑफ रोडिंग करने में। जो ही रोड। तो हम लोग जर्नी को अपना ये कर रहे हैं और ये अभी हम लोग पहुंचने वाले हैं चिलकागुड़ा। हम लोग पहुंच चुके हैं चिलकागुड़ा। तो गाइस, अभी हम लोग चिलकागुड़ा से मुख्य मार्ग निकल चुके हैं। इधर जाते हैं लैलूंगा और इधर जाते हैं घरघोड़ा, और ये है घरघोड़ा से लैलूंगा मुख्य मार्ग। तो चलिए चलते हैं हम लोग लैलूंगा साइड। गाइस, अभी हम लोग पहुंच चुके हैं लारीपानी। लारीपानी में बहुत सारे होटल्स, दुकान हैं, जहां आपको नाश्ता वगैरह करने के लिए मिल जाएंगे। कालो किस्मारे लिमाई बांधे कोरी बाना, तिमला हृदय रे लिमाई बितावला जीवन। कालो किस्मारे लिमाई बांधे कोरी बाना, तिमला हृदय रे लिमाई बितावला जीवन। तो गाइस, आपको घरघोड़ा से लैलूंगा रोड में कोटरी मार के बाद आपको एकमात्र ये वाला पेट्रोल पंप मिलेगा। तो संगवारी हो, हम अभी पहुंच चुके हैं सोहनपुर, झगरपुर। ये में जाबो गहिरा। ये जाएगा गहिरा। तो संगवारी हो, ये साइड है गहिरा जाए के रास्ता। गहिरा गुरु ग्राम गहिरा आपका हार्दिक स्वागत करता है। तो हम लोग जात हन झगरपुर से गहिरा के लिए। संगवारी हो, पानी केला। नकटा मोड़, लेफ्ट राइट है? पूछना पड़ेगा। अलग रास्ता कौन सा है? गहिरा वाला, गहिरा वाला रास्ता कौन सा है? Welcome to गहिरा ग्राम। तो ये वाला है यहाँ का मंदिर। Hey guys, welcome to new vlogs। और आज हम लोग आए हैं गहिरा। मैं खामखा चला चला और बढ़ता गया, तुम्हारी राह में साथ सांस लेता गया।